ಅವರು ಸ್ವಲ್ಪ ಪರಿಗಣಿಸಿ ಮಾಡಿ ನೀವು. काँग्रेस सोड दुसऱ्या पक्षात वचून एमएलए जाल्ल्याक परत काँग्रेस पक्षात घेवंक आपलो विरोध आसा म्हण शिरसी एमएलए भीमण्णा नायक हेमी सांगले. शेनिवाराक शिरसीत मारुती देवस्थाना येईल तेन्ना पत्रकारा बरा उलयिल्ले भीमण्णा नायक पैशा खातीर अधिकारा खातीर काँग्रेस सोडून गेल्ले आता परत अधिकार आनी पैशा खातीर काँग्रेस पक्षात येवचे अर्थ ना. तेमी येतना तेमगेल क्षेत्राच्या मतदाराक कार्यकर्त्याक विचारवूंक जाय जाल्यार काँग्रेस सोडून गेल्ल्याक परत घेवंक आपलो विरोध आसा. हेजे बद्दल हायकमांडान विचार करून फुडें पावल दवरूंक जाय आनी हायकमांड विचार करतले अशें आपल्याक विश्वास आसा आनी तेमकां काँग्रेस पक्षात हाडचे प्रयत्न कोण करते आसात हेजे बद्दल बी चौकशी जावंक जाय म्हण तेमी सांगले. 13 ವರ್ಷ ಅಧ್ಯಕ್ಷನ ಇದ್ರು ಅವನು ಸ್ವಲ್ಪ ಪರಿಗಣಿಸಿ ಮಾಡಿ ನೀವು. ಆಯ್ತಾ? ಅವು ಯಾರಿದ್ರು ಅಧಿಕಾರಕ್ಕೆ ಹಣಕ್ಕಾಗಿ ಓಡಿ ಹೋದ್ರು ಇವರೆಲ್ಲ. ಇವರು ಈಗ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಸರ್ಕಾರ ಬಂದಿದೆ ಇಲ್ಲಿ ಮತ್ತೆ ಅಧಿಕಾರಕ್ಕೆ ಹಣಕ್ಕಾಗಿ ಬರೋದಲ್ಲ. ಇವರು ಇಷ್ಟೇ ಉದ್ದೇಶ ಅಲ್ಲ. ಈಗ ಅವ್ರದ್ದೇ ಕ್ಷೇತ್ರ ಈಗ ಬನವಾಸಲ್ಲಿ ನೀರಿನ ವಿಚಾರ ಏನಿತ್ತು, ಅಲ್ಲಿ ಕೆರೆ ತುಂಬುವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಏನಿತ್ತು, ಅದು ಎಷ್ಟು ಕಾರ್ಯರೂಪ ತಂದ್ರೆ ಅವರಿಗೆ? ಅವರು ಮಂತ್ರಿ ಆಯ್ತಾರಲ್ಲ, ಅವರು ಸರ್ಕಾರ ಇತ್ತಲ್ಲ, ಯಾಕೆ ಕಾಮಗಾರಿ ಮುಗಿಸೋಕ್ಕಾಗಿಲ್ಲ? ಅವರಿಗೆ ಮಂತ್ರಿ ಆಗಿದ್ದು ಅವ್ರಿಗೆ ಸರ್ಕಾರ ಇದ್ದರು ಅಲ್ಲಿ. ಈಗ ಅಲ್ಲಿ ಮುಗೀತು, ಈಗ ಇಲ್ಲಿ ಬರ್ತಾ ಇದ್ರು. ಇಲ್ಲಿ ಯಾವ ಉದ್ದೇಶಕ್ಕೆ ಬರ್ತಾರೆ ಅನ್ನೋದನ್ನು ಜನಸಾಮಾನ್ಯರಿಗೆ ಕಾರ್ಯಕರ್ತರಿಗೆ ತಿಳಿಸಿ ಬರಬೇಕಾಗ್ತದೆ. ನಾನು 13 ವರ್ಷ ಅಧ್ಯಕ್ಷನಾಗಿದ್ದೀನಿ. 13 ವರ್ಷ ಅಧ್ಯಕ್ಷನಾಗಿ ಈ ಕ್ಷೇತ್ರದ ಪಕ್ಷದ ಸಂಘಟನೆಯಲ್ಲಿ ಎಲ್ಲರ ಜೊತೆ ಕೆಲಸವನ್ನು ಮಾಡಿದಂಥದ್ದು. ಆವಾಗ ಕೂಡ ಇವ್ರ ಕೊಡುಗೆ ಏನಿತ್ತು, ಅಧಿಕಾರ ಬಂದ ನಂತರ ಇವರು ಈ ಕ್ಷೇತ್ರಕ್ಕೆ ಏನು ಕೊಡುಗೆ ಇದೆ ಅನ್ನೋವಂಥದ್ದನ್ನು ಜನರ ಮುಂದೆ ಇಟ್ಟು ಅವ್ರು ಬರಲಿ. ಅವರು ಏನು ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಾರ್ಟಿ ಅಂದ ತಕ್ಷಣ ಅಧಿಕಾರಕ್ಕೆ ಇದೆ ಅಂದ ತಕ್ಷಣ ಬರೋವಂಥದ್ದು ಹೋಗುವಂಥದ್ದು ಇದೇನು ಮುಂದೆ ಯಾವ ಶಬ್ದ ಹೇಳೋಕೆ ಗೊತ್ತಿಲ್ಲ. ಈ ಥರ ಭಂಡ ರಾಜಕಾರಣ ಮಾಡೋದು ಬಿಡ್ಬೇಕಾಗ್ತೇವೆ ಎಲ್ಲರೂ. ಥ್ಯಾಂಕ್ ಯು. नरसिंह मार्केट कारवारात आशिल्ले आध्यात्मिक धार्मिक पूजा सामग्रीचे आणि सांप्रदायिक शैलीत घरात तयार केल्ले शुद्ध आणि रुचिकर खाण्याचे दुकान. आमचे कडेन सगळे नमुन्याचे पूजा होम हवन लग्न मुंज गृहप्रवेश असे सगळे शुभ कार्याक जाय आशिल्ले सामग्री मेळटात. 87 वर्सांच्या ग्राहकालो विश्वास आशिल्ले तुमगेले नरसिंह मार्केट. भारत देशात तुमकां खंय जाय आशिल्ले कडेन वस्तू घराघराक पावयता. तुमगेले गरजेचे वस्तू खातीर एक पटी भेट दिया. नरसिंह मार्केट, कॅनरा बँका सकल, रायकर मॅनर, कैकिणी रोड, कारवार. अलग अलग मागणी पूर्ण करा म्हण आग्रह करून कर्नाटक दलित संघर्ष समितीचे कार्यकर्त्यान शेनिवारा कारवारात रॅली केली. ह्या वेळाचेर उलयिल्ले संघर्ष समितीचे शिवाजी बनवासी धर्मस्थळ हांगा सौजन्य नावाच्या बालिकाचेर अत्याचार केल्ले आरोपी कोण म्हण अजूनही कळना. हेजे संबंध परत चौकशी सरकारान करूंक जाय. AICC अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे हेमगेल्या रंगा बद्दल माजी गृहमंत्रीन तुच्छ भाशेन उलयला. तेमचे विरुद्ध क्रम घेवंक जाय. तशेंच चित्रनट उपेंद्र हेमचेर बी कारवाई जावंक जाय. आनी मणिपुरात दलित महिलांचेर अत्याचार केल्ले बद्दल सरकारान क्रम घेयला. तेका लागून मणिपूर सरकार रद्द करूंक जाय म्हण तेमी आग्रह केले. कारवार न्यूज़ा खातीर सबस्क्राईब करा आणि डेली न्यूज़ा खातीर बेल आयकॉन प्रेस करा.